राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं बैसाख महीने रो उद्यापन बताऊं कि भाई हमें देखो बैसाख नायो है तो हमें बैसाख पूरो होने आयो है, हमें पूनम बैसाख पूरो ही जाई। तो घणा जणा कह्यो भाई के बैसाख रो उद्यापन बताओ, उद्यापन बताओ, तो आज मैं उद्यापन बताऊं। उद्यापन भाई देखो के बैसाख पे पूरो महीनो नावो हो, तो उद्यापन तो करनो जरूरी है। तो मैं उद्यापन पूरो बताऊं बैसाख रो, और आप वीडियो पूरो देखजो, ने आपने सोको लागे तो आगे भाईसाणा में भेजजो। हमें मैं वीडियो हरू करूं। तो देखो सा के बैसाख पे पूरो महीनो हमें भाई कंवारी किन्यावां नावे है, पन्योड़ी नावे है, तो उद्यापन तो हिवेला ईस। जको बैसाख नायो है, और कंवारी ने पन्योड़ी, तो पन्योड़ी पूरो बैसाख नायो है ने पूरो ही भरत करिया है नी, तो उनो उद्यापन करनो जरूरी है। उनो उद्यापन करो तो धर्म घणो हिवे। तो उन उद्यापन में कई कई सहीजे और उद्यापन किकर करनो वो हैंग मैं बताऊं। भाई कंवारी किन्या बैसाख नायो है नी, तो कंवारी किन्या बैसाख नावे तो धर्म घणो ही है। उन किन्या ने घर बार हैंग सोका मिली और घणो ही धर्म होई। बीजो कंवारी किन्या रे उद्यापन तो पनीज्यो पसे ही होई, कंवारी रे नी हेवे। के 15 दिन कंवारी नाई परे अटे पीर में, अने 15 दिन पन्यो पसे हारे में। ने पसे वो पूरे महीने रो उद्यापन हो जाई। अर हमें भाई कंवारी किन्या पूरो बैसाख नावे तो ही कोई बात कोनी, कई है धर्म होई, घर बार सब सोका मिली। तो वो ही बढ़िया ही से। और उद्यापन तो पन्यो पसे ही से होई। और देखो सा, हमें भाई के बींदणियो, बवारियो, बैसाख नायो है, पूरो बरत करिया है, तो हमें उद्यापन करो नी, तो उन मो कई सहीजे के भाई तीजणियो अपे 30 दिन, अपर महीने रा 30 दिन है, तो 30 दिन अपे महीनो पूरो बैसाख नावो, तो पूनम रे दिन वो उद्यापन करनो। उद्यापन आपे पूनम रे दिन करो नी तो वो फले, अन धर्म ही घणो ही हेवे। तो वो एक महीनो बैसाख नान आपे उद्यापन करो जण बरोबर 30 जणियो हिवे, 30 तीजणियो अर एक हाकियो। उन मायने घणा जणा लोग तो देखो 16 जणियो ही तीजणियो करे, अर घणा जणा 30 ही करे। तो जको भाई थोरे देश में रीति रिवाज है, ज्यूं आप कर सको। दूजो कायदो तो भाई देखो, 30 दिन आपे पूरो महीनो बैसाख नावो तो 30 तीजणियो करनो जरूरी है। 30 तीजणियो अन एक हाकियो, ए इता करना जरूरी है। तो उन तीजणियो ने कई करनो कि उन तीजणियो ने 2-3 दिन पहली दातण दे देना, जाल रो दातण ले आवणो, अन वो मेहंदी लगा परी ने पहले दिन, 2 दिन पहली तीजणियो ने दातण दे देना, और तीजणियो ने नेतो दे देनो, भाई काल मैं बैसाख रो उजमणो करूं। और उजमणे रे मो कई हेवे कि भाई जको देखो, हमें तो घणी हमियोड़ी पाल्टियों है जको हैंग हला हले री कोशिश करे, अन हैंगों रा घर हीरका नी है। तो भाई जको आपरे घर में जड़ो हिवे जड़ो ही, खास तो ओ है कि भाई इती इती, कोई इती इती बाटकियों लावे, कोई इता इता प्याला लावे, कोई इता धमाई लावे। तो जड़ा आपरे हरदा है जड़ा प्याला लियावो, पलेटो लियावो, तो उने मो स्यार चार पसाता, और ने वो कब्जा रो पीस ने काजल टीकी मो गाल ने तीजणियों ने जिमान वे देवणा। और ने घणा जणा भाई देखो हैंगों रा घर हीरका नी है तो वे हलो ईज करने री कोशिश करे। तो देखो कोई ओना ही लावे और कोई बेस ही देवे। तो सा ए हेवे हैंग तीजणियों रे, ने मैं बताऊं हाकिये रे। तो हाकिये रे कई है, आपरे ड्रेस ले आवणी, और ने एक नाळेर लावणो, आखो लावणो नाळेर, भले गोटो लावो, भले लूमड़ो लावो। और नाळेर, गोटो, रुमाल, वे ने हाके ने बाजोट ढाळ, बाजोट माथे बेणा, अन हाक रे दस्तूरी करनी, कोन झेलण भाई के मारी हाक पूरो कई जण वो हुंकारा दे दे को पूरो। जण उण हाके ने फूटरो भी आपरे दे देणो बेस ने नाळेर हाथ में, अन हज आवे जड़ा दिकणा दे देणा। जड़ा आपने हज आवे जड़ा 11, 21, 51, जड़ा आपरे हरदा है जड़ा दिकणा दे देणा। वा मोती जिणियो रो हेगो, हाकिया रो हेगो, और हमें रिया ब्राह्मणी जी। तो ब्राह्मणी जी रे काई करणो के जोड़े हूँ बे लावणो, जोड़े हूँ बे लावणो पगरखी हमें तो, और एक मटकी लावणी, एक पंखी लावणी, मटकी माथे गन्नो लावणो, ढकणो लावणो, माथे लोटो गिलास लावणा। वे ब्राह्मणी जी ने देणा, काई ये बैसाख रो महीनो, बैसाख रो उद्यापन करो, तो वो धर्म हेवे। मटकी रो ही काई है, ठंडे पाणी री मटकी भरी पाणी हूँ पाणी पी तो पाणी जिता पुण्य हेवे। और दूजो भी आप कोई पवा माथे देवणा सावा पवा देरावो, ठंडी मटकियों पोर में सड़ावो, तो वो ही आप कर सको। और घणी जगह तो हमें देखो सा, पहली पंखियों मटकियों देवता, हमें घणा जणा पंखा ही देवे, तो वो आपरी हरदा माथे है, न पर तो पंखी होई तो ही भगवान मान दई, न वो ही धर्म घणो ही होई, जैड़ी शक्ति जैड़ी भक्ति है। ओ ब्राह्मणी जी रो होगो, और पछे आपने, वो आपने मैं हैंग बता दियो, पण तो ही एक बार बळे कह दूँ। आपरे तीजणियों ने बुला देणी, और तीजणियों ने बुला ने जद पूरो बैसाख आप बड़ पीपळ हींसिया के, ज्यूं पासा बड़ पीपळ हींस न पछे हैंग तीजणियों ने उठे पीपळ पेड़ हेठे ले जा, ने पीपळ री पूजा कर देणी हैंग जणियों तीजणियों, और पछे घरे आ जाणो। घरे आ ने घरे आ ने आपरे ओंगणे में फूटरा है कलसा हैंग पाणी भरन मेल देई, मेल देणा, और माथे आखों री बाटकियों, पछे हाथ में आखा ले ने कथा हुणनी। सब बैसाख री कथा हुणनी, और ने पछे हैंग उने वे कथा हुणन पछे पासो उने हैंगो ने भोजन करावणो। तीजणियों ने भोजन करा दो, और ब्राह्मणी जी ने भोजन करा दो, ने हाके ने भोजन करा दो। पछे हैंगो रे भोजन करा ने हैंगो रे तीजणियों रे हाथ में फूटरी मेहंदियों दे दो। भाई मेहंदियों घरे नी लगावे तो उन हाथों में कोण दे दो। और जिमा जुटू सब उन पछे वे आपरे जको देवो जको वे दे देणा। और हाके ने काई करणो, एड़ो बाजोट ढाळ बाजोट माथे बेणा। अन हाके रे वो आपरे वो ड्रेस ने ऊपर देणा, वो पया वो नाळेर लूमड़ो अने माथे दिखणा देणा। 51 दो, 21 दो, जड़ी आपरी हरदा है जड़ी। वे हाथ में देन कहणो, भाई कोण पकड़नो, भाई मारा हाके हाक भरी, तो वो हात बार हुंकारो देरा देणो को हाक भरूं। तो वो उद्यापन थोरे पूरो ही जाई। अन ब्राह्मणी जी ने वे है जको वो जोड़े हूँ बे ने उन जिमा ने उन वा पाणी री मटकी ने वे हैंग then के भाई देखो मारी शक्ति जड़ी भक्ति करी हूँ। अन भगवान ने बीनती कर देणी, विष्णु भगवान ने, के भगवान मने लाभ देजो, धर्म हैंगो ने हेवे तो मने ही आईजो, और माफी मांग लेणी। ओ उद्यापन बैसाख रो इयो हेवे। तो सा ओ उद्यापन ने बारे में मैं बता दियो, और भले ही आपरे कोई समझ में नी आवे तो आप कमेंट में पूछ सको। तो सा ओ हमें मारे उद्यापन नी जानकारी पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।